निशा, बेचारी ने क्यों परेशान करण लाग रही है? इस तै थम किमे कहो हो ना, जब मेरा खून बळै है। रवीना। हाँ माँ। भाई का ध्यान राखिए। माँ, मैं भाई का भी ध्यान रखूंगी, तेरा भी। तू इसी बात क्यामी करण लाग रही है? बोली बात कोनी करती बेटी मैं, मन्नै बेरा, मैं बच्चों तै हाथ कोनी, फिर भी तेरा छोटा भाई है, ध्यान राखिए अर खुद का भी। माँ, मैं तेरे किमे कोनी होण दूं। तन्नै है ना, बढ़िया तै बढ़िया डॉक्टर के दिखाऊंगी। और है ना, लक्की, जा फोन लेके आ, अंकल ने बुलावांगे और माँ ने है ना, डॉक्टर के लेके चलांगे। बेबे, मैंने पहले ही कर दिया अंकल धोरै फोन, माँ की हालत देख के ने। फिर इतनी देर क्यों लगा दी? अंकल ने के बेरा कोनी, माँ कितनी बीमार चलण लाग रही है। बेबे, आ ए गए अंकल। ज्यादा गड़बड़ हो रही के? अंकल, देखो ना, माँ किसी बावली बावली बात करण लाग रही है। पाणी भी कोनी पीण लाग रही। तो इसी बावली बावली क्यों लाग रही तू बात करण? क्यों इन बालकां ने भी दुखी कर रही है? स्याणा, मैं बावली बावली बात कोनी करती। बेरा तन्नै, मेरा टेम नजदीक आ लिया इब। अर मैं तेरे तै एक बात कहना चाहूँ। हाँ, बोल, के कहवै है? मेरे बालकां का कदे साथ ना छोड़िए। मैं तन्नै कहूँ, मेरे बालकां ने अपणे की तरियां करके राखिए। तू चिंता मत ना कर, ठीक सै, मन्नै कदी अलग समझे? अर माँ, तेरे किमे कोनी हो, तू ठीक हो जाएगी। ये बावली बावली बात ना करे तई पे। बेरा कोनी माँ में तो के बड़ रहा है, बस एक रुत पकड़ राखी है, मेरा टेम आ गया, मेरा टेम आ गया। तू हिम्मत राख, हिम्मत का राम रुखाली हो सै। दवाई देण लाग रहे और अच्छे डॉक्टर तै दिखावांगे तेरे। ना, कोई फायदा कोनी अच्छा डॉक्टर के दिखाण का ही। मेरे तै एक वादा कर। हाँ, तो करण लाग रहा वादा। कदे साथ ना छोड़िए मेरे बालकां का। तू इनकी चिंता मत ना कर, इनका साथ कदे कोनी छोड़ूं, तेरा साथ छोड़्या आज तक? मन्नै इनकी चिंता, मन्नै अपनी जिंदगी तो काट दी। तू इनकी चिंता मत ना करे कती भी। चल खड़ी हो, ले चालूं तन्नै डॉक्टर के। हैं? माँ, माँ। माँ। सुणे, क्या हो गया? माँ, माँ। हमने भी इसे टाइम पर फोन करया, थोड़ी देर पहले कर दो। माँ, उठ ले ने। तन्नै बेरा है, तेरे बिना म्हारा कोई कोनी इस दुनिया में। या उठ ली बेटा, इसका इतना एहसास था। रवीना, संभाल बेटा अपणा। बेबे। रवीना, संभाल बेटा, इसका इतना एहसास था अपणे गेल्या, करगी अपनी जिंदगी पूरी है। क्यों इस पोल की बात पर खड़ा है? बैठ जा आराम तै। तो फिर कितै सेटिंग करवा दे। बनाऊं तन्नै ठीक है, सेटिंग करा दे। शकल ढंग की कोनी, बात तो ढंग की कर लिया कर। उरै नै बैठ जा नीचे नै। बराबर बैठण जोगा हो रहा हूँ। अरे बराबर बैठणा, उरै नै हो ले, बराबर बैठण जोगा हो रहा हूँ। तेरे नशा मारो जी तो करे। तो ब्याह करवा दे। देखो, डोड हो रे सै, ढींग के ढींग पाक रे सै, न्यू नहीं अक थारा बाप कित जा रहा सै, काल का भेद कोनी। माँ, एक बात बता, कोई नई बात तो सै कोनी आ, काल का भेद कोनी। आज तक तन्नै कोनी बेरा पाट्या कित जाओ कित आओ, तो हमने कित तै बेरा पाटेगा? तो फोन तो करके पूछ सको सो, अक कित सै? फोन ऑन राखदा हो जद तो करांगे। 2 दिन तक बैटरी लो हो जा है। अच्छा रे भाई, तेरे में तो ज्यादा ही दिमाग आ गया किमे। मेरे में दिमाग और भी है, एडवांस टेक्नोलॉजी चल रही है। बाबू का जीपीएस लगा दे, ट्रैक हम कर देंगे। मन्नै तो खूब बेरा नै के होया करे, वो भी थम ए लगाओगे। माँ। डोड बालक होया पीछे अपणा बाप नै देख लिया करे सै, कित जा सै अर कित आवै सै। माँ, देख तो जब लेवां जब किमे बेरा होगा ना, हमने न्यूए नहीं बेरा बाबू का, बाबू कित तो जावे है, के करे है, के काम धंधा करे, आज तक कोनी बेरा पाट्या। बेरा पाड़ो ने फेर, कित जा सै, ओ डोड न्यूए हो रहे सो के तमी? तो माँ, हमने क्यों दोष देण लाग रही है? मुंह अंधेरे लिकड़े है और मुंह अंधेरे बड़े सै। फुट्टे मुंह का, मेरे आगे तो न्यू कह सक, मैं तो वैसे व्यापार करूँ सूं। तो व्यापार करे ना तो माँ, कदे यूपी जा रहा है, कदे दिल्ली जा रहा है, बेरा थोड़ी पाटे, आ जाएगा फिर। क्यों गरम हो रही है घर ने, बता? अरे माँ, बेरा कोनी कौन सी भैंस पसंद आ गई हो, टाइम तो लग जा है। तन्ने तो हरदम उल्टी बात आऊंगी। अरे फिर इसका मारण की कौन सी बात थी? ठीक सै भाई, सॉरी, गलती होगी माँ। देखी माँ, नू अठाई जा मेरे पे। ठा लिया हाथ। जाके पता लगा ले जा। भैंस दूध आली भी हो सै, बाखड़ी भी हो सै। अच्छी बात करे, मारण को तू ल्या रहेगा, बड़ा तो क्या हो गया? कोई बात नहीं बेटा। अर अलबाद ना करया करो, स्याणा हो रह्या सै तै, बावळा ना रह रह्या इब। ठीक सै माँ, मैं बूझ के आऊँ। आ जाओ बेटा। आ जाओ, आ जाओ। चलो, चलो भीतर नै हो जाओ, क्यों डट गए? अपणा ए घर है। हाँ, अपणा ए घर सै, किसका लंगार नै ल्याओ सै ठाए? देखण नै मन्नै जाम राखे सैं तीन तीन, ये देखण खातर कोनी। तो बावळी, इंसानियत भी किमे चीज हो सै। इन्नै लियाया बाळकां नै, अरे ऐसी वासण छोरी, आजकल का जमाना देख्या है तन्नै? ये भी पार करदा हांडै है के? तन्नै शर्म कोनी आंदी के? बूढ़ा हो गया, फेर तन्नै अक्ल कोनी आवै। शर्म भाजगी के तेरी? घर में सुवासण छोरी हो री, अरे ब्याहणी भी सै। अरे तो तन्नै तेरी छोरी दिखण लाग री है, स्याणी हो री सै, या भी किसे की छोरी होगी। किसे आदमी के बेरा के दुख पड़ जाया करै, आदमी नै थोड़ी बहुत सोचणी भी चाहिए। तू सिर पै चढ़ गी, न्यू तो ना ले बाळक सै, इन्नै किमे खुआ प्या दूं। तो बाबू किसे नै भी घरां ठा ल्यावै के फेर तू? के कह था? यूपी जाऊं सूं मैं। किसे अनाथ आश्रम में तै ल्या इन्नै ठा के नै, माणस अर माणसां बीच तै नै लेके लिकड़ जा इन्नै, बड़ण ना दूं। के बाळक सीखेंगे ये? तो सीखैं तो वै ना जो तू सिखाण लाग री। थोड़ी शर्म कर ले, किसे की मदद भी करया करै इंसान। यो बैग ठा अर जड़ै तै ल्याया ना ओड़ै गेर आ इन्नै। अर चाल। चलो बेटा भीतर, इसका दिमाग चल रहा है, समझ जाएगी आप, एक दो दिन लिकड़ेगा ना, ये आप डट जाएगा जब। ले, बनाए। के बात है, रोटी कोनी बनाई के? बणा दी, अपणी अपणी बणाई है, अर आड़ै भीतर बैठ के खा लिए। अपणी अपणी मतलब? मतलब के, ओ बाबू, वो भी काल का लिकड़या और आज आके बड़या है। हाँ, महाराज गुलदस्ता लेके आया पूरा। गुलदस्ता? हाँ, एक तो टिंगर है अर एक टिंगरी, अर वो भी बराबर के। टिंगर टिंगरी? हाँ। किसके, के भुआ बा हो गया था के? बे, भुआ के क्यां जावै था, उन्नै के मैं पिछाणू अर कोनी। के बेरा कौण सै? अर ऊपर तै उनका, बेटा, इब आगे तै इनका ध्यान तन्नै राखणा, मैं क्यों राखूं बता, बिराणा गोबर का, न्यू नी बेरा पाट रहा है कौण है, कित तै ल्याया सै, के आफत सै। अर आजकल तन्नै तो बेरा ही है, कितने बड़े बड़े फ्रॉड चाल रहे हैं, हैं? घर की घर की जासूसी काढ ले जाएंगे सब किमे। फ्रॉड तो ठीक सै, इतना जोर लगाण लाग री, कम तै कम तसल्ली तो कर ले, किसके सैं, कौण सैं, न्यूए जोर लगाण लाग री, फेर हम के हो गया? तो या बात तो तू बेरा पाड़े, बाबू नै मैं तो धोरै भी कोनी खड़ी होण दी। मेरा तो जी कर रहा रैपटे मारूं अर फेर सारी सच्चाई बोलेंगे। मारेगी? उनकै। मैं मखा कित बोलण लाग री। तेरा दिमाग खराब है के? मैं तो उनकी बात को, बाबू, उनका तो चलण ही कोनी देंदा। आगे घेर घेर के ना न्यू, बेटा मेरे तै बात कर, मैं जवाब देण लाग रहा ना, मेरे तै बात कर। उन तो बातें कोनी करण देंदा। अर देख, इस तै पहला घर का उठ मटीला हो, धक्के मार के ना घर तै बाहर काढ दे। न्यू बेरा, कवारी छोरी भी है, आड़ै छोरा भी सै, तड़कै के बेरा के अलम लगा दे ताड़ की। तू चिंता ना करे, इब गया मैं बाबू धोरै, अर इब तसल्ली करूंगा ढंग तै, कौण सै, किसके हैं। हाँ, बूझ ले। अर मैं तो न्यू कहूँ, जै नहीं जाणता हो ना, तो मार के धक्के घर तै बाहर काढ दिए। अर आड़ै रहवांगे ना, तो मैं घर का काम नहीं करूंगी, मन्नै ठेका कोनी ठा राख्या। शांति तो राख ले, कदे कोई रिश्तेदारी में हो यार, करना पड़ जा। सारे रिश्तेदारां नै जाणां हां, इब न्यू नी बेरा कौण सी दूर की पाओगी। हाँ, जाणै है, बेरा तन्नै, बाबू की मौसी का बेरा तन्नै। तो मौसियां के, काकियां के, ताइयां के, आड़ै आवेंगे के? यार, आ भी जा रिश्तेदारी में, सौ बात हो। मैं कोनी करूं, मैं इस घर की बहू सूं, ठीक सै? मैं आड़ै नौकरानी कोनी, मन्नै नी बेरा। अच्छा, जाऊं। हाँ, जाके बूझ ले, नाले टुक्कां नै तरसैगा तू भी। देखे नै, ठा ल्याऊं सै, देखिए बता, भांड्यां का ढेर मार राख्या सै, गचड़ गचड़ खा के टेक दे हैं। सारा काड़ा मैं ही करूँ जाऊँ बस, काम ए कोनी और मन्नै। बेबे, भूख लाग रही है। लक्की, भूख तो भाई मन्नै भी लाग रही है। अंकल गए हैं, किमे ना किमे तो लेके आवेंगे खाण खातर। घणी देर हो गई गए। कौन? किसके हो भाई तम? मैं वो। के मैं वो, मैं वो लगा रखी है? किमे नाम भी होगा तेरी माँ का, बाबू का, या न्यूए आके बैठ गई? माँ का नाम तो मोनिका है। फिर बाप का नाम कोनी? बोले कोनी? देख, शर्म तो आई कोनी होगी तमने थोड़ी बहुत? बाप का नाम हो तो बताओगे ना। के बेरा किसका गंदा खून है, म्हारा ही घर मिल्या और किसे के बड़ जाते जाके। देख लिया बस, भोळा आदमी सै, धोळी डाढ़ी आळा है, फंसा लो। पर असली रोळा तो यो है ना, न्यूए कोनी बेरा बाप कौण सै, नाजायज औलाद सै आदमी के। के बोलण लाग रहा है? किसे की नू भी देख लिया करे, कौण सै कौण नहीं सै। मन मां वो लाग रहा सै लोकां की नीत। तो मैं बूझूं था बाबू, इन्हें जवाब ही कोनी देण लाग रही है। फिर जवाब ही बता दी होगी ना किसकी सै। लाग रहा तेरा बाप कौण सै, माँ कौण सै, घणा बड़ा चौधरी हो गया है। बड़ा दिमाग ने ठिकाने ला ले। तो मन्ने तो बूझी थी बाबू, मैं थप्पड़ मारने की तो कोई बात ही कोनी थी। कोई बात कोनी थी? तेरे ढाल पूछा करे, नू बोल्या करे के? तो बोलता तो कोनी, देख सुनना पड़या ही बेबी। जा, वो तो बढ़िया क्या करे, रोटी करवा दे इनकी। मैं तो कोनी कहंदा, मैं क्यों करवाऊंगा? मैं कहंदा, ससुराल सारे अच्छे हो रहे हैं। बैठ जा बेटा, बन जाओ खान का है। और चिंता मत ना करो, इनका एक दो दिन में आप हो जाएंगे ठीक सारे। मैं ले आऊं रोटी खाण खातर, ठीक सै? लक्की, एक तो ये अंकल हैं जो अपनी कितनी मदद करन लाग रहे हैं, यो इसका परिवार, कोई दया रहम ही कोनी इनके। बेबे, नू कत्ती सुणांगे आपां। तू है चिंता ना करे, मैं हूं ना। कुछ भी कहूंगे ना तो मैं इनने कह दूंगी, थम मन्ने कह लो, पर मेरे भाई ने किमे ना कहो। बेबे, मैं भी ना सुणदा तेरे बारे में, ये किमे किमे कहे जा। इब आपां कर भी के सकां हां, माँ थी, वा तो आपां ने छोड़ के चली गई। अपना तो और कोई रास्ता भी तो कोनी, कड़े जावांगे, कड़े रहवांगे। माँ, आज तो मोटा चाला हो गया। क्या हो गया रे? बाबू ने एक थप्पड़ भाई का मुंह सुजा दिया। अरे मैं था, मेरा मुंह सूज जाता है, तंत्र सबकी सूज जाता, समझ गया? किस बात पे मारी बेटा? किस बात पे मारी? वे आ रहे, उनका नू नी बेरा किसकी औलाद सै, कौन सै। मेरी छाती भरवाण ने बुलाए थे के अड़े? मैं तो बैठा पूछूं था उनते, उसकी माँ का नाम बताया था, उन्हें बाप का पूछण लग गया। बाप का नाम का बेरा कोनी, माँ नाजायज औलाद हो तम तो। बताओ कौन सी गलत कह दी मैंने? अरे तो सही कही थी, तेल बरगे छिट्टे लागे होंगे उसका तो। या तो मेरे समझ में कोनी आ रही बा, इतना बड़ा हाथ सै, तने बेरा ना पूरा मुंह पावे है। बैठ ते नहीं मार दिया, नू भी कोनी पूछी क्यों मारण लाग रहा हूँ। बेरा सै, अर मेरे नू समझ में ना आ रही, यो चाहवे के सै यो आदमी? चाहवे के सै, हम तो हो गए पराए, और वो हो गया अपने। भाई, माँ, थारे में जमा ए दिमाग कोनी के, हैं? इस दिमाग का इस्तेमाल भी कर लियो। हमारा में तो दिमाग सै कोनी, तेरे में दिमाग सै, तै सै महारानी इस घर की। भाई, एक बात बता, जब ये आ रही हैं, तो इन तै काम लियो ना। चुप, आगे मैं बताऊंगा। मेरी बात सुनो, दो टूकां भारी हैं, हैं? एक मारेगा झाड़ू और एक मारेगा पोछा। और वो चोट ला रहा है, पोछा मार देगा। दिखता कोनी। अरे वो पोछा तो मार देगा गैर गले, उनका पाछा भेज देंगे। अरे भीज रहा सै, खा के न देखे क्यूकर चाल सै, जाणै तो टूटेड़ा मिंडक चाल्या करे, न्यू चाल सै वो। माँ, एक बात बता, रहेंगे तो रोटी तो खावेंगे ना, रोटी के पूरे तो करा, कम तो कम नू तो बता देना, फ्री का खाऊंगी फिर भी। छाती फूको बेटी। फूक राखी छाती, इनका इलाज बांध दे, बस यही बात सै नी, मैं इन्हें मारूंगा फेंक फेंक के, और फिर बाबू मेरा मारेगा, कोई दिक्कत कोनी। भाई, बाबू क्यों मारेगा? बाबू जी मारेगा जी, बाबू ने बेरा पाटण देंगे। डट जा, नए जमाने की नोटिफिकेशन है, जद टूंद नहीं बात जा है। बाबू ने बेरा पाटेगा, मैं बैठा था उठे, अकेला ही ना था। किस तरह गया बाबू, एकदम जूनियर जी की ढाल आग्या, फक देनी नू, एकदम सिर्फ थोपड़ा थप्पड़ आता ही दिखा और किमे दिखा है कोनी। इस तरह समझाओ सै, जणे इसने इसको बाप का बेरा कोनी। तन्ने के देख्या कोनी था? टक्कर तो अपनी ही हुई थी। सुन माँ, बाकी एक चीज बताऊं तन्ने, या चाहे बेशक ही छोटी हो, दिमाग सही सै इसका, इन्हें रगड़ो सुसरा ने। और इतना रगड़ दे, इतना रगड़ दे, तंग पाके अपना भाज। ऑटोमेटिक भाग जा तंग पाके। हाँ माँ, दुखी पाके ना भाज जाएंगे, अपना नाम भी कोनी होगा। सही है, देखिए माँ, बेचारी ने कितने दिन हो गए। और मेरी बात सुनो। सुन ना, हाँ। मेरी तो सुन ले यार, नहीं मारूंगा तेरा छपड़ा यार। तेरी भाभी ने कितने दिन हो गए, धोले हाथ आई, जब धोला मुंह था, काले हो गए यार, काम कर करके बेचारी, थोड़ी देर उसने भी शांति मिल जाएगी। बहुत घणा काम करे मेरी भाभी, तड़के उठे, सांझ दी लागी रहे, लागी रहे, एक मिनट का सांस कोन ले, ये भी ना सांस कोन लेने दिया। डांगरा का काम भी करवाइए तो वो भी नहीं छोड़ना है। वो तो बता, मेरी ड्यूटी है। हाँ। पड़े पड़े रोटी ले थोड़ा सा। हाँ, तो मेरी बात सुन। खासा के काम आऊगा? वो तो ना, वो तो गोबर गिरस का है। किमे करो से। किमे कर ले, चुप हो जाओ, सुन ना ले। जब बाबू सुन ली तो ऐसी चाप। कदे थ्या जाएगा ना, तू कदे घर न रहेगा तो काम तो करेंगे थोड़ा बहुत तो। उल्टी कह दिए, कदे ने इसकी डाल पिट ज्या। बात तो सही कहे यो भी। यो तो मार खेगा तो तेरे बाप के, तेरे पवा भी ना उठेगी। ना, मेरे तो ना उठे। हाँ, तेरा तो मुंह फिर जाएगा। माँ, जो किमे करांगे ना, सोच समझ कर, अब प्लानिंग करके फिर करांगे। के हो गया भाभी? किसने कही है तेरे ती रोटी खाने की, हैं? भूख लाग रही थी। भूख लाग रही, काम हो गया? खड़े हो, खड़े हो, उरे ना। काम हो गया, हैं? बर्तन रह रहे हैं। बर्तन क्यों रह रहे हैं? रोटी खा के। रोटी, तेरे ते के सौंदा था? के समझा था? अक खाट के ऊपर बैठ के कदे भी रोटी नहीं खाओगी। नौकरां की जगह बेरा कड़ै है, आसमान में नहीं, उरे जगह में, उरे। आड़े जगह हो है, समझ गई होगी। के तू के सोचा है, हैं? घर में तो बड़गी, घर पर कब्जा कर लेगी। ना, हैं? मैं ऐसा किमे कोन सोचती। तेरा बाप का बेरा ना, तेरा खानदान का बेरा ना, तेरा नू नी बेरा कौन करे तो आई है तू। और देख, आगे तो आगे सारा घर का काम, मने काम पाना चाहिए क्लियर है। ये उड़ै वो छिलके पड़े हैं, वो किसने खाए हैं? सच्ची? मन्ने कोनी खाए। फ्रिज में तै किसने काढे? मन्ने कोनी काढे। झूठ ना बोला। झूठ कोनी बोल रही मैं, झूठ कोनी बोल रही, दर्द हो मेरा। दर्द हो? सारा बेरा पाट जाएगा। बैठ यार। आज पाछे है ना, आज पाछे जब किम्मे भी खाया है ना काढ के ना, अलग मां दे के काढ ल्याऊंगी। फिर क्या होगी? काम कर, पहला सारा काम करेगी और रोटियां कानी चालण की जरूरत नहीं है। शाम की जो बासी है, जो द्यूं, वो चुपचाप ही खा लिए। ठीक है। रोटी ना भी खावे। चलो, बुहारी ठा, और ठा इस सारा डंगा ने। ठा इसे। ठा। अर वो बाहर कुत्ते वाला डोबरा पड़या है, ठा के अपना मांज के टेक लिए। आज के बाद उसे में खाओगी। दिखे महारानी ने चोपड़ी और रोटी चाहिए। जापा हो रहा है ना, तेरा घी दूंगी अरे घाल घाल की। ये रानी कड़ै तै आगी। सब कुछ फ्री फंड का चाहिए। आगे नै हो ले, ये टेस में बाद में पा लिए। और काम सारा पाना चाहिए मन्ने 5 मिनट में सारा, समझ गई? हाँ, यो नुकसान कर दे। क्या तोड़ा पत्ता यो, हैं? अरे बैठे के करे? काम कोन करे जाते किमे? मैं के काम करूंगा जी? अच्छा, रोटी बड़ी खा ले तू, उसमें बड़े तेरे मुंह चाल रहे, हाथ चाले तेरे। तो काम मेरा कदे करे कोनी, डर ना मेरे पे हो है। हाँ, महाराजा की औलाद हो, क्या ना काम करोगे? बैठे बैठे सबके मिलन लाग रहा है, आराम का चाहिए था मिन तो। दिया है के जी तमने म्हारे तै तान्या के अलावा? जे तने इतना ही बेरा है कि तने ताने देवां, तो आड़े क्यों रहो दोनों भाण भाई? जांदे क्यां तै कोनी आड़े तै? हम तो म्हारे घर नै थे जी, आपका पापा ही ले आया हमने। हाँ। बेबे, इसने किमे ना कह, जो भी काम है ना घर का, मैं अपना आप कर लूंगी। ओहो, एक की मातन और आई है। क्यों, तेरे तै काम कोनी हो के? अरे क्यां तै बिठा रख्या यो? तू झाड़ू मार तै गिल गिल पोछा नहीं मार सके यो? मैं कह रही, मैं कर लूंगी काम, बस मेरे भाई ने परेशान ना करो। जे कर ले ना, तो कहने की जरूरत कोन थी। मनीषा, बेचारी ने क्यों परेशान करण लाग रही है? इस तै थम किमे कहो हो ना, जब मेरा खून बळै है। रहण दे ना कुत्ता, मन्ने बेरा तू इसने बहू बनाने सोच रहा होगा, पर है ना, यो पानी मारना छोड़ दे, समझ गया? मैं इसने भाभी कोनी कहूँ। और मेरी बात सुन ले, जब माँ तै बता दी ना, तेरी हड्डी पासली तोड़ देगी, समझ गया? बस ये मनीषा, क्यों बेचार क्या कर रहे हो? मैं क्या करूँ था? मैं के करूँ, भीतर नै चल। भाई, इसके ना घणे पर लिकड़ गए, इनके परां ना काट दे। तो जो काम कर रखे है ना, वो ही काम कराओ सिर्फ, फालतू बात पे ध्यान ना दो तुम। या सुणे है के किसे की? मन्ने के कह दिया जी? मैं तो किसे ने किमे कहूँ ही कोनी। तो काम कर ले ना फिर, क्यों माथा मारन लाग रही इनका गैल? काम तो बना कोनी, लप्पा लप, लप्पा लप जबान मरवा लो बस कितनी भी। अरे यो देख मिनट कहा क्यूकर गेल हो, अरे इसका गेल गेल। माँ, भूख लाग रही है, रोटी दे दो। रोटी, और दे रोटी। फिर मांगेगी रोटी। अर के कही माँ? खबरदार है, जै तेरे मुंह तै माँ भी लिकड़ गई है तो। सिर्फ माँ सूं ना तो मेरे तीन बालकां की सूं, तेरी नहीं। किते तेरे गोली कोन लाग रही और कोई मरया कोनी सै, रोण लाग रही। बड़ी शांति पड़गी। द्यूं तन्ने गुलगुले। घणी भूख लाग रही। काम तो करया कोन जांदा, खाण खाण की ते क्यूकर हो रही सै? खा खा के नराड़े। चली जा मेरी आंख्यां तै, शिकल ना दिखा अपनी। चली जा, क्यों छाती पर रखी तन्ने मेरी? क्या हो गया माँ? के हो गया? भूख लाग रही है इसने। हलवा बना दे इसकी खातर। ये थोबड़ा बंद कर, थोबड़ा बंद। कोनी बंद होंदा। हैं? के समझाई थी तेरे ती? अक पहला सारा काम करना है, कही थी ना? कही थी ना? फिर समझ में कोनी आई तेरे? हैं? समझ में कोनी आई तेरे? ठीक है। किधर है तेरा दिमाग? अब देख, तो ये गप्पा क्या तो लग रही है माँ? तेरे ते के कहा था? सारा काम बण्या पाणा चाहिए। अर मन्नै न्यू कही थी, रोटी मैं अपना आप दे दूंगी, कही थी ना। तो तू के सोचा है? सारे का धोरै जा जा के ना रोटी मांगण, बेचारी बना है, हैं? बेचारी बना है। तो सुन, एक तो तेरा भाई, मैं, अरे दिमाग ठिकाणा नहीं छोड़ रहा। छाती ना फूको, ना तो मैं इसी हूँ कि मैं खोल के प्यांदे नहीं टाइम। समझ गई? चल। इब कर दी परेस, मन्नै तो हटके लगाई थी। तो तू क्यों लाग रही है माँ? तेरे भी कह रखी है मन्नै, क्यों छाती फूको हो? मैं इसनै अपना आप देख लूंगी। ए बेबे, देख लिए, मेरे बस की बात कोनी रही, मैं तो पागल बना दी तुम्हारी। इसने इस घर में न्यू नी बेरा किसका के ठा के नराड़े छोड़ दिया यो। सारे बाबू आ गए, ठीक है। भाग ना जा। बेटा, क्यों रो है? हैं? के बात लक्की, क्यों रो? मैं ना थारे आगै हाथ जोड़ूं, हमनै जित लेके आए थे ना, उड़ै छोड़ आओ। इब कोनी रहा जाता और ना बर्दाश्त होण लाग रही। ये क्या हो रहा है? वो माँ जी नै परेस लगा दी। परेस लग? अरे उसनै डाकण नै कती भी न्यू नहीं आई। अरे या भी तो एक इंसान सै। बस बेटा, चुप हो जा। थमनै कित्ते कोनी जाणा। ना, ना। थम उरै रहोगे। हम कोनी रहवां। और अंकल जी, म्हारे तै कोई सीधा मुंह तै बात भी ना करता। न्यू कह थम नौकर हो। और किते हाँ। बैठ जावां तो न्यू कह जाओ झाड़ू पोछा करो। और रहवां तो किस वजह तै रहवां? हम तो आपके किमे लागते भी कोनी। बात बात पे मेरी माँ ताईं गाली दी जाए और वा मेरे तै बर्दाश्त कोनी हो। मैं सारे दुख दर्द बर्दाश्त कर लूंगी, पर मैं मेरे माँ का बारे में कुछ नहीं सुन सकूं। तो हम दोनों भाण भाइयां नै फैसला ले लिया, हम आड़े तै चले जावांगे। थारा बहुत बहुत भला हो जो इतने दिन म्हारे ताईं रहण खातर जगह दी, खाण नै दाणा दिया। ना, ना बेटा, तुम कित्ते नहीं जाओ। मन्नै भी घणा बर्दाश्त कर दी। आज कति सिर पर पाणी जा लिया। थम बेटा गैर कोनी, मेरी खुद की औलाद। तुम पूछ्या करते, तेरा बाप कौन? तेरा बाप मैं ही सूं बेटा। के कहण लाग रहे हो अंकल? आप म्हारे पापा हो? विक्की, राज, ए मनीता, तावली आओ बेटा। क्या हो गया माँ? के हो गया? इन्हें घर तै काढ दे, इनकी मैं शिकल भी कोनी देखणा चाहती। के माँ, के बात होगी? बात या है भाई, अच्छा। ये घर में तो घर लेंगे अर खेत में तो खेत लेंगे। हैं? ऐसा मैं होण बोली, हाँ। तू इनका क्या अधिकार साड़ है? क्या तो लेंगे? ये मन्नै बेरा है, भीतर जाए तो पड़ लेंगे। तेरा बैग उठा अर लिकड़ ले उरे तै। हो के गया माँ? के कर? ठीक करण लाग रही हूँ बेटा मैं, पर मेरी बात मान। ये बात भी होगी, हमने बता दे, नुए कुत्ता कुत्ता हो रे। बात या है बेटा, ज्यादा मुंह खुलाण तै पहले समझ जाओ। अरे ये हिस्सेदार बणावेगा इसनै आड़ै, अर जमीन में तै भी, अर घर में तै भी। ना, ना आंटी। लिकड़ उरे तै। ना। चली जा तेरे भाई नै लेके ना। बाबू, के होण लाग रहा है यो? मनी, बैग ले ठा के इनका। बैग ले दे इसका। मैं ना होण लाग रहा है, इसको बेबदी का दिमाग में और किमे फतूल बन गया है। बेबदी कोनी, सच्चाई है या। के तो तू बता। है, प्रणव। हमने ना कोई कूणा दे दिया, हम दोनों भाण भाई उसमें पड़े रहांगे, कड़े जावांगे हम? क्यों पड़े रहोगे? थाने कूणे में, गली में काढूंगी। माँ, ले मन्नै दे। चल। चल। पीछे ना देखे, के है पीछे तेरा? आगे नै हो ले। के हो रहा है यो? किमे समझ में ना आ रही। बाबू, के बात सै, किमे बताओगे के? अरे किमे पचोल कोनी, वो कर रही सै। ना डॉक्टर। किमे पचोल कोन्या, किमे तो बात सै, लकोण लाग रहे हो तम। माँ, तै बता दे के बात सै, नुए हांगा लगाण लाग रही है। के बताऊं भाई, घर में हिस्सेदार बने थे ये। चाले होगे, कोई भी ऐरा गैरा नत्थू खैरा आओ सै घर में, और वो हिस्सेदार बन बैठा है, तो हम कौन सा खामखा हां मेरे ख्याल तै आप इस घर में। सही है, एक काम और करवा दे माँ, कह दे बापू ने, गाम में पकड़ ल्याओगा हर घर में एक बालक, और थोड़ी थोड़ी जमीन दे देगा सारा ने, हम रोड पे बैठ जाएं, भीख मांग लेंगे, शर्म तो आओ थोड़ी बहुत। ठीक सै, कटगी ना रांद, मिट्या टंटा, रोज की कलह हो रही थी। जब तै इस घर में आए हैं, उस दिन का नारद जागण लाग रहा उरै। हाँ बेटी, कर लो काम। करा क्या काम, घर में कलह होया करती, बढ़िया शांति हाँ, हम डर के वहां बेरा नी के बात होगी सी। तू कर ले, छान मुंधी मार दे। बेबे, बैग के तोड़े छोड़ेगी। भाई, जब अपना सब किमे उजड़ गया, मेरे सिर पर छात कोनी रह रही, किधर रहण नै ठिकाणा कोनी, तो उस बैग का भी के करां? और नू बता नै, छोटी सी तै सुणती आ रही हूँ माँ तै कि अपणा बाप कोनी। वो सबर बहुत बड़ा था भाई, और जद आज नू बेरा पाट्या कि अपणा बाप जिंदा है, और देखे नै किस्मत ने किसा थाप मारया है मुंह पे। बाप भी इसा जो अपणे खातर बोल ए ना सक्या कि ये मेरे बालक हैं, इनकै कानी कोई आंगली भी नहीं ठा देगा। वो खड़्या खड़्या देख के गया। आपां कुकर धक्के मार के काढ दिए बेबे उड़ै तै। सुण, तू मेरा भाई है नै, तू मेरा साथ देगा नै? हाँ। मैं है ना तन्नै परेशान कोनी देख सकती। आपां है ना एक काम करां, हाँ। बेबे, तू मन्नै आड़ै क्यां तै ले आई? भाई, अपणे दोनों धोरै बस एक ही आखिरी उम्मीद ही बची है। बेबे, तू के बोलण लाग रही है? लास्ट उम्मीद? हाँ भाई, अपणा सब कुछ तो खत्म हो ही गया, कोई जीण की वजह ही कोनी बच रही। एक माँ थी, वा भी भगवान ने अपणे धोरै बुला ली। और बाप का तो तू जिक्र ही ना करे, मन्नै तो मरया ही सोच लिया। अब एक छोरी देखी रे छोटा। नू छोरी रे, एक बालक था, देख सा, हाँ, देख्या? नूने गए। नूने? हाँ। अरे, वो तो कुएं कान्या गए देख। तू बस इब मेरा साथ दिए, इब तो बस अपणा भगवान है। रवीना, के करे बेटा यो? आ जाओ। बैठ जाओ। के सोची बेटा तन्ने यार? यो ही फैसला तो करया तन्ने लास्ट में, अक जान देण चाल पड़ी। और मैं के करूं? म्हारे धोरै और किमे बच्या तो कोनी। एक या जान ही तो बची है जो हम दे सकां, और किमे रह्या तो कोनी। ना बेटा, गलती तो सारी मेरी है। जब आज तक कदे भी तेरा साथ नहीं दिया, एक बाप होण का हक मन्ने कदे निभाया नहीं। और डरूं था यो समाज के कहेगा, बोले इस समाज के आगे बेटा मैं हार गया था। अब के कहेंगे लोग, के थूकेंगे, बोले अक नरसिंह तन्ने के करया। पर बेटा, ये मन्ने समाज की कोई चिंता कोन्या। अब कौन के कहेगा, बोले गलती मेरी है ना, तो मैं भुगतूंगा। मेरी गलती की सजा मैं मेरे बालकां ने कोनी देण दूं। मैं अड़ूंगा इब थारे आगे। और चल बेटा, इब अपने रोण के दिन गए। मन्ने बहुत देख लिया दुनियादारी। इब मैं देखूंगा के ढाल बोले है कोई, पर मेरी गलती की सजा मेरे बालकां ने क्यों? मैं दूंगा थमने इंसाफ, और मैं देखूंगा इब कौन रोकेगा। मेरे कारण थारी माँ इस दुनिया चली गई, अर आज मेरे खातर मेरे बाळकां की करै माटी, मैं नहीं होने दूंगा। चल, खड़ी हो। बाबू, जब फेर तै धक्के लग गए तो? ना बेटा, मेरे बाप की वचनां की मारी तो थारी माँ के धक्के लागे, थारी जिंदगी खराब होई। इब मैं जिंदगी खराब कोनी होण दूं किसे की भी। मैं खड़्या हूँ इन वचनां नै, मतलब कोई वचनां की परवाह कोनी। आ जाओ। चल बेटा, चल, मैं कहण लाग रह्या, तू डरो होई। आज नू देखूंगा, ये थमनै काढेंगे कि ये लिकड़ेंगे। डरे क्यों है बेटा? आजा। क्या खातर लेके आया है इन्नै? क्या खातर लेके आया हूँ? हाँ। थम बार बार पूछ्या करते ना, कौन हूँ मैं इनका, कौन हूँ? मैं हूँ इनका बाप। ए, के राजी होके बतावै सै, डूब के मर जा, किते कुआं झेरा पांदा हो तो तन्नै, बेशरम है। बाबू, थोड़ी बहुत शर्म तो कर लेंदा। घर नौ डोड बाळक रहे, छोरी ब्याहण के लायक हो रही, छोरा कुंवारा खड़्या, यो गाम राम समाज के कहवैगा? थूकैगा मुंह के ऊपर म्हारै। के बात करे है समाज? अरे कौन सा समाज है? मैं नहीं मानता इस समाज नै, जो कि लोगां की जिंदगी खराब करवावै। करे सै बात यो समाज की। जिंदगी खराब तो म्हारी होई है बाबू, जब थोड़ी सी भी सोच होती ना तो सोच लेता, घर नै इतने बड़े बड़े बाळक बैठे हैं। कड़ै जवानी फूट रही सै फेर तै, फेर नू कहेंगे श्यामी बोलै है। अरे किमे तो शरमा लो भी, सोच लो किमे। हम शरमा ल्यां बाबू? ये धोळी मूछ हो रही, धोळी डाढ़ी हो रही, बाळ धोळे हो रहे, तमनै शरमाणा चाहिए। एक लुगाई घर नै बैठी है, के कहवैं गाम आळे, एक घर आळी, एक बाहर आळी। अरे मन्नै शरमाणा चाहिए, ये सारा करया धरया तेरे नाने का अर मेरे बाप का सै। मेरा तो पहले ही ब्याह हो रहा था, थारे तै बड्डी सै, के ला रहे हो तुम, हैं? अरे जिंदगी तो मेरी खराब कर दी, इन वचनां के बीच में मैं पिस गया, ये बाळक पिस गए, इनकी माँ पिस गई। ये करे समाज की बात, ठेकेदार सै समाज, क्यां का समाज है यो? तो क्यों करया बाबू फिर ब्याह? क्यां खातर करया माँ तै ब्याह? जब पहले ब्याह कर रखा था तो मुंह फूक देता। ये तेरे नाने कारनामे हैं सारे, जो मैं शर्म की मारी डट गया। आज मन्नै बेरा पाट ग्या के है समाज, कुछ नहीं। सारा बेरा है मन्नै माँ, मैं बता दूं, इननै सोच राखी है, उठै तो किमे था कोनी आगे पीछे, आड़ै प्रॉपर्टी पे कब्जा कर लेंगे, आधा आधा करा के बैठ जाओ, बेइज्जती सी कराओ सारे। सही कह भाई। प्लानिंग ए न्यू सै इनकी, जदे तो इस घर में बड़े हैं ये बेचारे बण की। ठीक है बाबू, भाभी, बेरा ना किस रांड का पाप लिया हांडण लाग रहा है। के बोल रहा है? रांड? आ शर्म कर जानी। अरे इब ताईं मैं धोखा में था, मेरी आंखें आज खुली हैं। करे है बात ये, तो वो उसतै ऊंचा, वो उसतै ऊंचा। तो उरे क्यों जोर दिखाण लाग रहे हो बाबू? गलती तमने कर राखी, म्हारे ऊपर क्यां तै आंगळां दिखाओ? गलती मन्ने कर राखी सै ना, तो आज सुधारण भी मैं लाग रहा हूँ। इब एक काम करो, के कहो थे? घर तै काढ दूंगा इन्हें, घर तै काढांगे हम इसनै। आज घर तै थम लिकड़ो। अर के थम बार बार दोष दिखाओ रे? अक जमीन में तै आधा लेंगे, हिस्सा लेंगे ये। तो वो तो लेवेंगे बाबू। चल लूं बेरा, थारे तो 6 किल्ले सै, 17 किल्ले की मालिक सै। इतनी जमीन जायदाद सै, थारे तो पुरखां ने भी ना देखी होगी। न्यू कहे, जमीन में तै हिस्सा बंटवाऊंगे ये। तो बाबू, जब इतना सब कुछ रहा तो फिर उरे क्यां खातर आई है ये? मेरी या कोनी समझ में आ री, अपणा रह लेंदी उठे। अरे उरे तो नू ल्याया था कि इन्नै परिवार नहीं देख्या कदे, परिवार में रह ले, एक होकर रह ले, इन्नै बेचारे नै परिवार मिल जा, लेकिन ना। तो बाबू, इन्नै आड़ै राख के नै दुनिया नै के कहवांगे? अक मेरा सुसरा कोई दूसरी लुगाई नै ले रहा है, उसके बाळक है ये। हमने भी आड़ै समाज में रहना है, मुंह दिखाना है। कह दिए गाम में, मेरा सुसरा उसकी रखेल है, उसके बाळक सै ये। अच्छा रे, ये भी वा ए भाषा बोलने लाग रहे हो। और मेरी सुन लो कान खोल के, जै रहना सै ना तो अपनी आदत बदल लो। ये इसे घर में रह भाई, और ना तो गेट खुला है, अपने बिस्तर बांध दियो, समझ गए? बाबू। बाबू। चल बेटा। शर्म होया करै आदमी आगे, जम्मा बेच के खा राखी है, नुए कोनी दिखे किसे की फसल खराब होगी या नहीं। किसान सारा दिन परेशान होया रहे है, डांगरां नै बाड़ दे खेतां में, आगे पीछे किमे है ही नहीं कुछ। के हो गया? किस तै बतलाता हो है? किस तै बतलाऊं था यार, शर्म तो आवै कोनी ना गांव आळां नै। के बात कर? के चाहे सवेरे जाके सो जाओ खेत में, चाहे सारी रात सो लो, चाहे सारे दिन बैठे रहो, डांगर बाड़े राखे खेत में, किमे हाथ उठा दिया, किमे लठ लाठ मार दिया, तो फेर उलाहने ले ले घर नै आ जाएंगे। न्यू कह देंगे म्हारी गऊ पे कर दिया अत्याचार। भाषण भी तो घणे होने इनके सुसरे के। कोई ना, हाथ मुंह धो ल्यो, बड़े जाया करें हैं डांगर ढोर। के बात, तै कोनी बड़ती जाके किसे के? फिर तू एक काम कर ले, ऊंचे ऊंचे तार बंधवा दे, आपे टिक जाएंगे। दिमाग चाल गया तेरा, इब तो करवाई थी बाड़, ऊपर तै कूद कूद के सारी बाड़ तोड़ राखी है। चल ठीक है, तू हाथ पां मुंह धो ले और फिर वो बाजार में चलना है, सामान लेके आवां घर का किमे। यार, थोड़ा बहुत डांट भी लेगा तने, सामान लेके आवांगे, पर बाजार में लिकड़न की लागी रह गई, पैसे तो आ जाण दे हाथ में, फसल तक बिकी कोनी सै। तो उधार सुधार ठा ले, घर का तो राशन लेके आणा पड़ेगा, खावांगे के? हाँ, बस यो ही काम सै मन्नै, लोगां मांगे जाऊं और लगाए जाऊं, उठै फसल खराब हो जाएगी। या तो किमे बात ना हुई, चाल हो ले भीतर नै, आ जा, और सामान तो ल्याणा पड़ेगा। प्रधान जी। हाँ भाभी। यो शीशा टूट जाएगा। तन्नै तेरे देवर का बेरा कोनी भाभी, कितना हैंडसम है, फिर भी भाभी तू इस तरह की बात करे। सही बात सै, सारे देश में ईद का चांद तू ए है बस। डट जाया कर, खा जाएगी किसे की टोक। टोक टाक किसे की कोनी लागे भाभी। ठीक सै। और वो भी काला टिक्का लगा के जाऊं मैं। अच्छा। और? तन्नै बेरा है, इब जो तेरा चा चढ़ रहा है ना, ये पट्ठे पट्ठे बागी ना जावे है, न्यू सोचे के हाँ, मेरा कोई पट ज्या या फिर वो हो ज्या। अच्छा। ब्याह पाछै फिर रोता हांडेगा, जो गरीब तेरा भाई ना पैंडा छुटाना भारी हो रहा है। तो ब्याह कराएगा कौन है? ब्याह तो जब होगा ना, जब कोई करेगा इसका निठल्ले का, पहर के जींस, जूते, पट्ठे बा के नै, और तड़के लिकड़ै है, सांझ नै आके बड़ै है। अरे छोरा, कती शर्म कोन्या के तेरै? तो मैं कॉलेज में तो तैयार होके जाऊंगा। अरे कॉलेज तो न्यारा भी काम हो सै, एक कॉलेज कॉलेज ना होता, वो छोरा सारा दिन खेतां में पड़्या रह है, उकी गेला जाके थोड़ा बहुत सहारा नहीं ला दे तू? ए माड़ा हो जाएगा। देखिए भाभी। क्यों धमकान लाग रही है? रहण दे, तमन चढ़ा रख्या है सर पे, तो फोड़ेगा थोड़े ट्रैक्टर ने। मैं न्यू कहूं माँ, ये तो दिन हैं खेलण खावण के, हांड लेण दे, पाछा तो डाढ़ी आ रही है क्या? समझा दे किमे बुड्ढी नै, इसका कोनी दिमाग में ये बात है। गल में नकेल करया पाछे इसके, फिर तो ये घर तै बाहर जाण तै रहा। काट ले काचे थोड़े दिन के बाद सै, बाद में ब्याह होया पाछे फिर तो न्यू कहे, "ए भाभी, मैं कड़े फंसा दिया।" न्यू करता मैं कोनी नकेल घलवाऊं इब्बे। ना घलवा, ना, तौर तरीके तो तेरे और लागे हैं। इब्बे तो मेरे उड़ण के दिन है माँ। बेटा, ठीक सै। इतना ना उड़े, अब धरती भी ना थ्यावै। वो छोरे गेला थोड़ा बहुत हाथ घलवा दिया कर, किम्मे ना बिगड़े ही देगा, ठीक है? एकला बंदा है ना, कितना करेगा, न्यू बताओ ना तू मन्नै एक। सारी उम्र पड़ी है माँ काम करण की, कर लेगा। ये पढ़ाई का देख, पढ़ लिख और नौकरी लाग जा। के जरूरी है खेतां में माथा मारना? ना, सही कहे है। मेरी भाभी नै विश्वास है मेरे ऊपर, लेकिन तन्नै कोनी। के करूं तो मैं, मेरे ते विश्वास करण की कोई बात तो कोनी दिखदी। मन्नै बेरा है, पूत के पापा लोणे दिखे हैं, बेटा तो मेरा ऐसा है। ए माँ, कोई ना, चल। सारा दिन चपर चपर लगी रहे हो। देख ले, जणू तो इसकी माँ कोनी है, इसकी भाभी। ले भाभी, तू पकड़। हैं? ठीक सै। बोलना देखा इसका? ठीक सै, मैं जाऊं ही। मैं जाऊं। शांत रहा कर। जूते लागेंगे तेरे, कई दिन हो गए बटपेड़ा में आए, गट्टे झांग दूंगी मैं भतीज के। कोई ना माँ, शांत हो जा। क्यां नै गट्टे झांगने हैं, अपणा आपे नै काम लाग जाएगा। अर ऊं भी नौकरी पर की तो रीस होंदी कोनी। देख ले थारा बेटा नै, आज बड़बड़ करे था, खेती में किमे होंदा कोनी, और थोड़ा बहुत किमे होवे है तो वो डांगर नुकसान कर दे हैं। बेबे रानी, डांगरां के कर ल्यां, ये बूढ़ा खाट घाल के क्यूकर बैठ जावां, घरां भी तो काम हो है, बाड़ कर देगा ना, छड़े गाड़ देगा, किमे कर देगा, इंतजाम में हो सके है इसी चीजां का। काम तो ना सारे करके देख लिए माँ, वो बाड़ नै तोड़ दे हैं कूद कूद के ऊपर को, बेरा तो सै। और एक होए ना, रानी डांगर सै, दो गल्ला मुट्ठी खा भी गए तो के बिजली पड़ जाएगी? वो भी तो दुनिया धर्म कमावै सै, बैरण गौशाला में जा जा के दाने भी दे सै, माँ, छानी भी दे सै। बण्या पाछा फसल दाने दे दे तो बढ़िया है, और बणन तै पहले ही उसनै उजाड़ दे तो ये नुकसान है। ऐसा तो नुकसान है, चारा तो कोना चलता किमे, बता के है। मैं तो न्यू कहूँ करंट छुटवा दे। है बावली बात करे, किसे का लाग जाएगा करंट। तू भी कति, तेरे में दिमाग कोनी रह रहा। अच्छी बात करे है माँ। मेरा तो सारा कुणबा बेहुदा हो गया, सच्ची बता। बेहुदा की बात कोनी माँ, ये बता, देख मेरी बात सुन, किसान कितनी मेहनत करे है, रात नै ठंड देखे ना, गर्मी देखे ना, पानी लगाना, कदे सांप काट जा, कदे किम्मे, और फिर बड़ के 15-20 डांगर बड़े हैं, पूरी टोर की टोर आवै सै। बेटी, जब यो कोई हल ना है करंट छोड़न का, कई बै के हो, अपने दिमाग में ना होता, करंट छोड़ रख्या, अपने हाथ लाग जा कोई से माणस का, तू न्यू बता ना, अपना ही जागा। माँ तो कोई तो रास्ता होगा। हाँ, कोई रास्ता कोना, रास्ते लिकड़ आया करें। चोंच दे है ना भगवान, तो चोगा भी दे है। हाँ। जितना होगा उतना मिल जाएगा किस्मत में। एक बार थारे बेटा तै कह के देखियो ये बात, फिर वो सुनावैगा श्लोक, क्यों बेबे, खेत में तो वो हांडै है ना। तेरा बाबू जाया पाछे बेबे बेटा के श्लोक सुणूं हूँ, बस ये मड़ा बहू ना सुणाण लागी है, या जिस दिन सुणा देगी, उस दिन मरण आ जाएगी मेरी। ए माँ, मेरी तो इतनी हिम्मत कड़ै है। जा हूँ शांति धोरै एक बार। उड़ै के ल्याओगी बे? ए, उन्हां लत्ते दिखा रखे हैं, क्योंकि छोरी जा सै आज। ठीक सै। धर आऊं के एक सूट? धर आइए। और के, कन्या है बेचारी। ठीक सै। अरे आ जांगा, कह तो दी। हाँ, पहुंच। अरे कोन्या बोलण दूं यार, पंचायत में कोई से बोलण दूं के, सांस भी ना काढण दूं। फिर तेरे में कसूर पाया गया तो नू देख लिए, बख्शूं तन्ने भी नहीं गा। हाँ, सोच लिए या चीज पहले। ठीक है, आ जांगा टाइम पर। बाबू। हाँ बेटा। मैं नू कहूँ, कॉलेज में जाऊँ मैं। अच्छा। हाँ, अर वो किमे रपिये दे दो। रपिया के करेगी? मेरी सारी फ्रेंड है ना, बाजार में जावां आज, तो शॉपिंग करके आऊँ, एक आधा सूट मैं भी ले आऊंगी। कै चाहिए? दे दे बाबू, जितना तेरा जी करे। जी करे ना, गड्डी दे दे तन्ने। तो बाबू फिर के बात हो गई? ले, चल जा काम। हाँ, ठीक है बाबू, चल जाएगा। और मैं नू कहूँ थी बाबू, रात नै ना मैं लेट आऊंगी। देख बेटा, और सारी काम ठीक है, क्या लेट आओ है ना, या मेरे बर्दाश्त नहीं होगी, थोड़ा टाइम तै आ जाया कर, ठीक सै? बाबू, किसी बात करे है, और वो भी कॉलेज में जाऊंगी, फिर बाजार में जाऊंगी, सामान खरीदना पड़ जाएगा, टाइम तो लगेगा। अरे बाबू, इतनी चिंता क्यों करया करे? मेरे पूरे कॉलेज नै बेरा है कि मैं नरसिंह की छोरी हूँ। इतनी किसे की हिम्मत ना है कि मेरे कानी आँख ठा के देख ले। तो वा चीज मैं कहूँ, और कोई फालतू बोले, भोभरे नै फोड़िए, पाछे मैं आप सुलट लूंगा, मैंने के करना है। हाँ। ठीक है, बाकी टाइम पे आ जाया करिए बेटा, ठीक है? जा, चली जा। आ जाऊँ। मैं भी एक पंचायत में जाऊंगा। अच्छा। हाँ। ठीक सै बाबू, तो मैं जाऊँ हूँ, लेट होने लग रही हूँ मैं। हाँ, ठीक है बेटा, चली जा। ठीक। या भी अच्छी बावली है, करूँ के, या भी तो लाडली कोडली, मन्ने क्या भरे इतने हैं पैसे। आ गए। कितनी देर होगी तुम्हारी? बस थोड़ी बार हुई है। किसी की रही क्लास? क्लास तो ठीक थी। के बात, तुम लेट हो गया आने में? अरे लेट के, बस रुक गया था रास्ता में, काम हो गया था थोड़ा। अच्छा, वो और बता। एक ना आप खातर सरप्राइज है। मेरे खातर? हाँ। सच्ची? मुच्ची। क्या है बता? के लिया इसमें? ओहो, अरे इस पर तो तेरा नाम लिख रहा है। यो तेरा नाम लिखवाने की क्या जरूरत थी इस पे? थम जब जब या शर्ट पहरोगे ना, थमने तब तब मेरी याद आओगी। तो फिर मैं के दूं तने, जो तू भी याद रखे मने? ले इसमें थमने देने की कोई जरूरत कोनी। वो भी मेरे याद रह जाओ। भुलक्कड़ थम ही हो, कदे भाई ले गया है, कदे किमे काम आ गया, कदे उड़ै चला गया। अच्छा, मैं भुलक्कड़ हूँ? और? भुलक्कड़ कोनी मैं, किन्ने गई रे यार, देख। पहना भी दो। ए ले। ईब खिली ना या। पहले सिर्फ गुट्ठी थी या, लेकिन ब्यूटीफुल गुट्ठी होगी। बहुत सोहनी है। नू बता, के खाओगी? जो थारा मन करे। चल फिर पिज्जा खुआ लूं। हाँ चलो, वो भी कई दिन हो गए, बाहर का आपां ने कुछ ना खाया। चलो फिर चलांगे। चलो। अरे एक बात और यार। हाँ। मेरे ना टेंशन सी रह जा आजकल। टेंशन? किस बात की? मेरे नू टेंशन रह जावे, बेरा नहीं घर के मानेंगे, नहीं मानेंगे अपने ब्याह खातर। तो हम उस बात की भी पहले क्यों टेंशन लेवां? आपां अपना 100% देवांगे। चल ठीक है, आ जा फिर। पिज्जा खुआ के ले आऊंगा। हाँ। अरे यार, दूर ना हो जाइए कदे तो मेरे ते। ना, पागल हो के? मैं पागल हो जाऊंगा। एक बात बताऊं? मैं देख, यो कुआं दिखे है ना, इसमें मेरी लाश तिरती पाओगी तने। इसा सोचो भी मत, बोलना तो बहुत दूर की बात है। और वो भी जो प्यार कर लिया करे ना, उसका तो जमाना, घर, सब कोई बैर हो जाएगा। अरे बैरी तो हो जाए है, और इब्बे तो बेरा कोनी लग गया समाज में किसी ने, अब भाई अपना प्यार है, नहीं तो मैं कहूँ बोझा बोझा बैरी हो जाएगा अपना। या तो है ही। सुख दुख दोनों मिलके नै आपां बांट लेवांगे, एक दूसरे के सहारे जिंदगी काट लेवांगे। सुख सुख दुख दोनों मिलके नै आपां बांट लेवांगे। एक दूसरे के सहारे जिंदगी काट लेवांगे। और के चाची, कई दिन हो गए थे, नू होचूं चालूं, टेम ए कोन लागता। टेम तो बेबे मरया ए लागे आदमी नै, जिंदे जी नै कड़ै टेम लाग गया था। तन्नै माँ सारी हाण उल्टी बात आवै है ना। सुणा बेबे, के कहवै थी? ओ चाची, नू कहूं थी, अपणा सुरेंद्र का रिश्ता करोगे के? भाभी, तै भी ना वा बात करे है। जब तेरे तै इतनी बार माँ नै कह ली कि छोरा खातर छोरी देखणी है, कोई निगाह में आवै तो बताइए, पूछे रिश्ता करोगे के, बता। हम तो तैयार बैठे हैं, हमनै छोरी मिलनी चाहिए। मैं तो नहीं कहूँ। सै मेरे चाचा की छोरी, ज्यां तै कहूँ थी चाची नै। अच्छा, तेरे चाचा की छोरी है? हाँ चाची, आच्छी तो पढ़ी लिखी है, आच्छी संस्कारी है, अर मुंह में बोल कोन्या कती भी। और चाची, खेती बाड़ी का अर डांगर ढोर का सारा कर ले है। तो या तो बहुत बढ़िया बात है भाभी। और के चाहिए, सारे गुण ए गुण है। अपणा घर संभाल लेगी, बढ़िया डांगरां का काम संभाल लेगी, वा एकली बावली होई रह मनीता। एक तै दो हो जाएंगी। और मेरी माँ नै सुख हो जाएगा, एक पैर दाबे जाएगी, एक काम करे जाएगी। एक गला दाब देगी। ए राम, कसूता का भाई, माँ हर बात पे उल्टी बात करनी तन्नै भी। बेबे, देख ले, जब बणती हो तो बात बणवा दे। चाची, बात बणै है, जब तै कहण आई हूँ। अर वा ही बात थमनै देखण आई तो। भाभी, देख इसी बात है, कोई उलाहण आला काम ना हो जा। और नू कोनी कह्या करे, जब रिश्ता करे ना माँ नया नया, तो नू कहेंगे, म्हारी छोरी बहुत पढ़ी लिखी है, सारा काम आवै छोरी नै, और रिश्ता होण के बाद फेर नू कहेंगे, म्हारी छोरी नै तो कदे काम ए कोनी करया करणा, काम कै तो हाथ ए कोनी लगाते, इतनी बड़ी जीभ काढ के धर देंगे। ना विक्की, इसी बात कोन्या, पूरी गारंटी है मेरी। और वा बात मेरे चाचा की छोरी सै, और किसे की थोड़ी सै। राम राम भाभी। राम राम। क्या गारंटी ले है? तेरा रिश्ता कराऊं थी। के बात है? के तावळ हो री भाई? मतलब? यार, इब्बे पढ़ लेण दियो कि मैं, थोड़ा दिन राजी तो रह लेण दो मन्नै, ब्याह पीछे तेरी ढाळ हालत हो जाएगी मेरी। मेरी हालत नै के हो रहा भाई? बोलिए, के हो रहा है मेरे? मैं पढ़े पीछे नौकरी नाकरी लाग जाऊंगा। पढ़ रहा है। मन्नै भी एक खूंट पाड़ने पड़ेंगे। अरे चुप हो जा। बात सुन, नौकरी तू लाग जाइए, नौकरी में बाधा ना आवे। एक बार ब्याह थ्या जागा ना, अपणे सारे काम सोळे हो जाएंगे। माँ, मैं कोनी कराऊं ब्याह भी। बताऊं के? मैं कोनी कराऊं ब्याह। बताओगा के हमने, अक ब्याह करवाणा है कि ना करवाणा है? यो ही बड़ा हो गया, देख। देख ले भाई, क्यूकर जबान चल रही छोरे की। कोनी बाबू रै नहीं मारता तेरा, कोनी बना देंदा तेरा, ठीक है। चाची, यो तो नाटै है, जिक्रा करूँ कि नहीं करूँ अगले धोरै? भाभी। जिक्रा कर दे, बाळक न्यू तो कह्या करे, माँ के स्यामी कोई न्यू कह्या करे, मैं तो ब्याह करवाऊंगा। ना चाची। तू भी कती बावली। बावली कोना, आजकल के बाळक कत कहते साथ चा चढ़ ज्या है। ना, इसा दिखावा कोन्या फिर, अब तन्नै बेरा है, मेरी औलाद किसी है। वो तो बेरा है चाची। हैं? इसी निर्भाग थोड़ी ना है, अक माँ के ऊपर तो होकर नहीं कोई काम करेंगे। इतना अच्छा परिवार है, जब तो मेरी बेबे ल्याऊं ना, और किते कोनी जिक्रा करया। जिक्रा कर, चिंता ना करे, ठीक? ठीक है चाची फिर। हाँ। आंगण में झाड़ू काढ काढ के छक ली। भाभी। हाँ। के चाल रहे हो? सफाई अभियान चाल रहा देवर, दिखदा कोनी के तन्नै? पहले स्याणे आदमी बेरा के कह्या करते, अक खेत मोकळा अर घर भीड़ का, वो अच्छा लाग्गै है। इब समझ में आई, वा कहावत क्यों कही गई थी। क्यों कही गई थी भाभी? पहला तो तू तेरा ही दुखड़ा बता दे मन्नै, मेरे लिए तो बाद में कह लूंगा। तेरे लिए पाछै बताऊंगा, तो मतलब या बात कोनी थी, कुछ और बात है के? तो बात तो और ही है भाभी, बेरा कोनी तन्नै। के बात है, बता दे। वो सवेरे वो भाभी मोनिका आई थी। उसका तो मन्नै बेरा है ही थी। बेरा है ना, तो फिर नू कोनी बेरा तन्नै रिश्ते की बात चल रही है। और तो वो भी बेरा है मन्नै, अच्छी बात सै। तन्नै बेरा मैं छक ली हूँ झाड़ू पोछा करते करते। भाभी, मन्नै ब्याह कोनी करणा इब्बे। क्या था भाई, बड़ पीपल बढ़ेंगे तेरे और? समझा करो भाभी तुम। हे भगवान, तू चाहता कोनी के, हाँ, कि इस घर में एक बहू और आ जा, काम बट जा। मैं एकली के आड़ै मेरी पांख सी पाट रही है। भाभी, मैं चाहूँ तो सूं दूसरी आ जा बहू इसमें, ठीक सै, हाँ। लेकिन दिक्कत या आवे है कि मैं मेरी पसंद तै करणा चाहूँ हूँ, भाई तै नहीं सुनो। तेरी पसंद है? भाभी, तन्नै बताऊं, जिक्रा ना कर दिए भाई का आगे। ना, बता। एक छोरी पसंद है मन्नै कॉलेज में। तू तो बड़ा छुपा रुस्तम लिकड़या, तन्नै तो बताई भी कोनी, जिक्रे ना करया किसे आगे। तो भाभी, इब बता दी, इब कर ले, के करणा है तन्नै। अच्छा, तो कौण है वा छोरी? अर कौण सी कास्ट है वो? कास्ट तो भाभी दूसरी है। मैं जद्दे हिचकू था बताण में, मन्नै बेरा मुंह चढ़ाओगी बाद में। वो चल छोड़, उसका बाप के करया करे? उसका बाप तो सरपंच है। सरपंच है? घर में कौन कौन है? बस दो ही हैं, बाबू बेटी। देख, तन्नै तेरा भाई का सुभाव का बेरा है और माँ का भी बेरा है। मैं जिक्र करके देख लूंगी। ना भाभी, जिक्र कोनी, भाई तै बात करियो तम, ठीक सै, हाँ करवाणी, मन्नै कोनी बेरा। मैं तो कोशिश कर सकूं। कोशिश कोनी भाभी, मन्नै बता, भाई नै मनाणा थारे खातर कोई वो थोड़ी है। इब के भाभी, देख, मैं इतना लाड करूं थारे ते, फिर भी तुम न्यू करे जाओ हो। ठीक सै महाराज, मन्ने सूली पे चढ़ा दे। सूली पे कोन चढ़ाऊं, तन्ने मेरा रिश्ता करवाणा है, पक्की करवाणी है, हाँ करवाणी है, तन्ने तेरे पसंद की देवराणी चाहिए तो, ठीक सै? ठीक है, करूंगी बाबू तै के, माँ तै बात करूंगी, तेरे भाई तै बात करूंगी। ठीक सै, कर लियो फिर। ये थारे ऊपर छोड़ दी मैंने सारी बात। हाँ, सारी मेरे पे छोड़ी जा। खड्डे खोदे है, फिर न्यू कहेगा, "भाभी, आटी यही न हद हुआ है।" ये करूं के मैं? करनी पड़ेगी बात, खेत में तै आया पाछा। बेबे, तेरे ते हजार बार कह रखी है, कोई बात हो ना तो बेबे मन्ने तले बता दिया कर, ये पैड़ी चढ़नी मेरे बस की कोन्या, मेरे चढ़न लग गया सांस। माँ, कोई बात तो इसी है, पर धमकाइए ना तू मन्ने। क्यों, के गलती कर दी? मन्ने तो किम्मे ना करी है। तो कसूता काम सै भाई माँ, आदमी ढूंढ ढूंढ पागल हो जा। इस लुगाई ने तो माँ छाती भर ली, एक कप चा की कही थी, वा नहीं आई और ऊपर बैठी है आराम ते। अरे भाई बताऊं, घर छोटा है ना, तो छात पे आके बतलाणा पड़े है। के करां, बहू ने छात पे बतलाण में घणा स्वाद आवे। बतला लो, जाऊं के मैं? किमे घणी जरूरी बात हो तो। रुक जाओ। हाँ। बात वा कोनी, पहला सुन तो ल्यो मेरी। दोनों माँ बेटा जदे पंचायत शुरू हो गया है। अच्छा, तू सुना दे, अपनी सुना दे, बता के बात। माइक मुइक मंगवाऊं माँ? माइक मुइक मंगवा दूं, डीजे डाजे लाग जाए। अच्छा, मैं तो मखा के बेरा के मंगवावे सै। हाँ, बोल बेटी। माँ, मैं न्यू कहूँ। न्यू ना करे ना, मैं न्यू कहूँ, साफ साफ जो बात सै ना, वा बता। फुर फुर ना करया कर, हाँ। फटाफट बोल दिया कर, काम सै, सू सू करे, कोनी हम करने सू सू करे, सुसरी कह दे, तो बोलण नहीं देता कुत्ता। मैं न्यू कहूँ, वो सुंदर किसे छोरी ते प्यार करे है। हैं? छोरी ते प्यार करे है? के मतलब है यो? तेरा दिमाग ठीक सै के, के बोलण लाग रही है? हाँ, दिमाग तो ठीक सै, जद तो कहूँ थी, पहला सुन तो ल्यो। अर जे के है, न्यू कहा करे, मियाँ बीबी राजी तो के करेगा काजी? ए, ये तेरे वो एबे गंतना है। माँ, किसी बात करे है? कॉलेज में वो जावे है, मैं कोन जाती, ना मैं उनका कॉलेज में किसी ने पढ़ाती। माँ, कम ते कम न्यू तो बेरा हो, के गाम गुआंड है, के जात पात सै, के बिरादरी है, आदमी ने किमे बेरा होना चाहिए, सीधे ले रिश्ते कराण चाल पड़े। वो तो उसने बता दी थी, छोरी तो राणी लखी है और उसका बाप सरपंच है। अच्छा, ठाडा ब्योंत है, इकलौती है वा छोरी। फेर ठाडा ब्योंत सै, म्हारा ब्योंत देखिए रे, ठाडे ब्योंत की ल्याओगी के? क्यों माँ, अपना ब्योंत में के हो रहा है? अच्छे किल्ले रहे, अच्छा घर बार रहे अपना। बता। सरपंच की छोरी है वा, ठीक है, और सरपंच की छोरी है, और वा भी एक। सरपंच तेरे वर्गे के देगा के अपनी छोरी ने? हर्ज के है माँ जाण में, के बेरा दे भी दे। समझा रे इसने रे। ओ छोरा, समझा भाई। समझ रहा हूँ माँ मैं तो। पहला बात तो करदे कोनी थामी, लड़ाई करन बैठ जाओ, जदे तो मैं जिक्र कोनी करना चाहूँ थी। ल्या, तेरी ही सुणांगे। गाम गुआंड तो बता दे, बिरादरी और बता दे एक बार। यही तो दिक्कत है, वा दूसरी कास्ट ते है। शाबाश। मुंह न तोड़ दूंगी और गट्टियां न फोड़ दूंगी। जै इस घर में दोबारा जिकरा भी हो गया है तो ब्याह उड़ै होगा जड़ै मैं चाहूंगी। माँ, तू एक बात बता, ना म्हारी बिरादरी की, ना म्हारे टक्कर की, किस सरपंच की, तम खेती करण आले, किस तरह हो जाएगा? तो फिर मेरे ते क्यों कहो हो? अरे तो तेरे मुंह में जबान कोन थी के? उसके थोपड़ा पे थपोड़ा नहीं मार सके थी के? मन्ने तो घणी कही थी, वो न्यू बोला, तू एक बार जिक्र कर दे, आगे मैं अपना कर दिया ना तने जिक्र। ऐसे? तू उसके आगे यो जिक्र करिए, न्यू कह माँ तने काट देगी। क्यों करिए माँ? फूट गए के अपने, आपां कोनी कह सकां, गोडे टूट रहे हैं, खड़ी हो, कह दी उसने कुत्ते पकड़ के। ठीक सै, मन्ने ना बेरा, मेरे सिर पे क्यों चढ़ो हो? देख ले, लागी। 2 सेकंड में। बड़ में आग लगा के जब मान लो दूर खड़ी। जी तो न्यू करे, इससे के दूं दो चार, जो इतने आंसू का। इसका के देगा? उसने संभाले, वो बिना तली का लोटा वो, जै इतना आटा था। जद दे वो उठ उठ भाजा था, उसके लड़े थे चूरनी है। ये पर लिकड़ रहे हैं, और इन परां का बेरा कोन्या, कतर द्यो ना, मेरी नाक कटवानी है तमने। हाँ, ठीक है। क्यों कटवानी है माँ, उल्टी बात करे। सारा गांव में थू थू करवा दियो, अक बाप ना था, माँ ने ये लखण दिए हैं, इसी रांड आप होगी। शर्म तो आवै कोनी थोड़ी बहुत। नू कह देंगे गाम आले, देख, बाप सिर पर था कोनी, और बेटा ने बहुत बढ़िया काम करया, लाके लव मैरिज करके बिठा। वो सै कित कुत्ता एक, वो मतलब फिटा दे उसते तू। फिटा दे के जा, नीचे पड़्या होगा बैठक में। अरे बाप के। मैं जाऊंगा, कुतिया। हटाऊंगा, फिर तन्ने कहेगी, नू कह दी तन्ने। चल, मैं भी चलूं। अरे, क्या तकिया की कोली भरे पड़्या है? शर्म आवे तन्ने? लेट रहा था मैं तो बस। लेट रहा था मैं बस। के कहा था तेरी भाभी ने? अक मैं प्यार करूं हूँ, हैं? शर्म तो सै कोनी जमा। बात सुन ले, जै मन्ने आज पाछे न्यू बेरा पट गया ना, छोरी ते मिल्या भी है, टाकणे नै झाड़ दूंगी मैं, पतीज गया ना। क्यों बेइज्जती करवाण तुल रहा भाई तू? तेरे तै कोए पूछण आला हो? भाई, इसमें बेइज्जती वाली कौन सी बात? यार, बेइज्जती तो सही यार, गाम की ना गुआंढ की, बिरादरी की, है कि कोनी अपने? यार, प्यार करना भाई कोई गलत थोड़ी है। अरे ओ भाई, यो प्यार प्यूर का भूत सै ना, अपने सर पर तै उतार ले, और जड़ै मैं ब्याह करूँ ना, उड़ै कर ले, ठीक है? नहीं तो तेरे ऐसे मारूंगा सपोड़े घुमा घुमा के, इब बना दूंगा तन्नै देवदास। भाई, सपोड़े सपोड़े नहीं, बेशक जान तै मार दिए, लेकिन ब्याह उसतै करूंगा मैं। डरता कोन्या भाई? इसनै इज्जत, बेइज्जती, इसनै क्याहें तै डर कोनी लागता, मर जाएगा। अरे कम तै कम न्यू तो सोच ले, बाप कोनी अपने ऊपर है, क्यों थुकवाण लाग रहा है? भाई, जद मैंने भाभी तै बता दी थी, नहीं तो मैं लेके भाज जाता फिर। ले, लेकिन आगे ताईं के प्लान है? माँ, प्लान कोनी, मैंने इज्जत के खातर बताई है। मखा मेरा भाई मन्नै समझे है, मानेगा मेरी बात। या इज्जत राखी रे। अरे गाम गुआंढ की किमे तो शर्म कर ले, हैं? कोई थूकेगा तेरे मुंह पे, अर तेरे पै के थूकेगा, हमनै बिस्टेगा। माँ, 100 बातां की एक बात है, जब मेरा ब्याह उसके गैल नहीं होया ना, तो किमे ना किमे खा पी के मर जाऊंगा मैं। भाई, भाई, समझा लिया। माँ, रुक, शांति तै काम ले, तै भी गर्म हो जा जद्दे। एक बात बता मुझे, तू के चाहवै है? अपणा बाबू नै जो इज्जत बनाई है, जो नाम बनाया है, अब खराब करते हो? तो भाई, मैं खराब करने की थोड़ी कहूँ हूँ। यो खराब होगा बेटा, जो बालक अपने माँ बाप की इज्जत करना ना दिखे ना, वो सारे काम खराब होया करें। ना तन्नै न्यू लागे कि हम तेरा बुरा चाहवांगे, हैं? या तन्नै न्यू लागे माँ तेरे गैल गलत करेगी? मतलब, ये एक बात बता, तू 20-25 साल का मन्नै कर दिया, उस तै कै एक साल होए होंगे तन्नै प्यार करती नै? मतलब, अरे, 1 साल हो गया होगा, 2 साल हो गया होगा। उसका प्यार बाहर हो गया कि 2-3 साल का, माँ की कोई इज्जत नहीं है। बेटा, एक बार मेरे कन भी देख, मेरे कन न्यू देख, अक मन्नै क्यूकर दुखी सुखी होके तम पाले हो, और क्यूकर थारा भाई बढ़िया तरीके तै न्यू सोची है, अक इनका नाम बदनाम ना हो। ना तो बेटा, ये कर्म कांड करने होते ना, बहुत पहला छोड़ के चली जा, इतना आज का ना मर रहा वो। मन्नै भी न्यू सोची थी, सिर्फ अपने बालकां की खातर जी के दिखाऊंगी, फिर यो ए नाम दोगे तुम अपनी माँ नै। दुखी हो रहा है, न्यू बता मन्नै, मैं क्यां तेरे खेत में बावला होया रहूं, माटी गैल माटी होया रहूं मैं, इससे मारी कि तू पढ़ लिख के बढ़िया नौकरी लाग जा, तेरी ढंग की जगह पर घर बस जा। तू तो समझ भाई मन्नै। भाई, समझा दे, किमे समझता हो तो, मेरे धोरै ना समझाइए। तू तो समझ भाई मेरी बात नै। समझूं भाई मैं सारा, और समझूं ना, इससे मारी तन्नै समझाऊं। तू छोटा है बे, तन्नै दुनियादारी का ज्ञान कोनी, बस इतना ही बताऊंगा, बाकी तेरी समझ। भाई, मन्नै सिर्फ इतना ज्ञान है, इतना बेरा मन्नै फिलहाल कि मन्नै सिर्फ वा चाहिए, जब वा नहीं मिली ना तो मर जाऊंगा। आज तो फिर कॉलेज में टेस्ट था और वो मेरा टेस्ट इतना अच्छा गया कि बस पूछे मत ना। और मैंने बिना पढ़ाई करे दिया था वो। बस मैं तो बहुत राजी हो रही हूँ, सारे टेस्ट में हो जाएगा, बाबू राजी हो जाएगा कि हाँ, मेरी छोरी देख कितनी मेहनत कर रही है। के बात, कित खू रहा है? अरे के खू रहा हूँ यार, मेरे टेंशन हो गई। किस बात की? अरे घरां जिक्र हो रहा था ब्याह का, और मैंने भाई भाभी तै बता दी, और वे तो सारा राशन पानी लेके सिर पर चढ़ गए जमा। किस बात की? अरे मैंने घरां बता दी थी अपने बारे में। तो फिर? तो फिर के, वे चढ़ गए राशन पानी लेके सिर पे सारे घर के। थमने किमे कही नहीं फिर? अरे कही थी, घणी कही, सुणे तो कोनी मेरी कोई। इब के करां? करां के, मैं तो कह दी साफ साफ, मखा मन्नै तो ब्याह करना उसे के सेती करना, नहीं मैं तो खा पी के मर जाऊंगा। और भाई इस बात पै अड़ रहा है, बोले ना तो अपनी जात की, और उनका लेवल देख, अपना लेवल देख। तो प्यार में जात पात लेवल कत्ते देखण लागे? अरे यो समाज कोनी समझा आपां नै, ये बेफालतू की बंदिशें बना रखी हैं। थम ना एक दो बार और कह के देखो, के बेरा थारी बात समझ जा और हाँ कर दे। ईब तो मेरे थपेड़ ही लाग गई है और फिर मेरा हाथ पैर तोड़ के गेर देंगे घर में। और तो फिर कोई ऑप्शन कोनी, जे थमने कह ही दी तो मैं मानना ही कोनी। ऑप्शन एक ही है बस इब तो। के? जब कट्ठे जिया नहीं जाओगा ना, तो कट्ठे मर जाओगे। लेकिन लेकिन मैं तेरे बिना जी कोनी सकूं। तो मन्नै सिर्फ तू चाहिए है। जी तो मैं भी ना सकूं तेरे बिना, पर के करां, किस्मत का आगे किसे की ना चाल्या करै। किस्मत बदल के दिखा। बाबू। हाँ बाबू। और कौन है तू? कौन है? बाबू, मैं प्यार करूँ इससे। प्यार करे? हैं? बाबू। मेरी इज्जत तै खिलवाड़ करेगी? मेरी इज्जत से। बाबू, बाबू ना मारे बाबू। बाबू। तेरे बरगे कुतरू। बाबू, बाबू ना, बाबू। बाबू। बाबू, बाबू, बाबू ना मारे बाबू। बाबू, सिंह की इज्जत तै खिलवाड़। मैं जितना लाड प्यार कर जाणू सूं, तो नू सोच ले छोरी, मारते हाण भी बाहर नहीं लाऊंगा, चाहे मेरा अपना हो और चाहे पराया हो। बाबू, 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 मान जा। बाबू, और मेरे तै धोखा देणिया मेरी नजरां छुप्या नहीं, चाहे पाताल लोक में लुक जाइयो, उड़ै तै भी काढ ल्याऊंगा उसने। बाबू, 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 सुरेंद्र, बाबू, ये मर जाएगा, बाबू, उठा ले, बाबू, बाबू, छोड़ दे, बाबू, सुरेंद्र, छोड़ दे, बाबू। मनीषा, मनीषा। बाबू, मान जा, बाबू, बाबू, वो मर जाएगा, बाबू। सुरेंद्र, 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 बाबू, बाबू। सुंदर। सुरेंद्र, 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 भाई। सुरेंद्र। क्या हो गया? सुरेंद्र, आँख खोल। सुरेंद्र, सुरेंद्र। मनीषा, भाई, भाई मनीषा। तू शर्म आ क्या? तेरे तै कह्या करता मैं, मान जा रे, मान जा, पर कोनी मानन तू। क्या करन लाग रहा तू? नू तो देख ले, इसके खून लिकड़न लाग रहे हैं। बच्चे ना डॉक्टर के ले खड़ा हो। जल्दी। कौन था? कौन था? खड़ा हो। इन्हें डॉक्टर के ले चल, पाछे पूछ लियो। सुंदर, सुरेंद्र, होश में आ। बाबू, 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 बाबू। हैं? बाबू, क्यों? कौन दिख्या करती? बाबू, बाबू, बाबू। चल भीतर। बाबू, बाबू, मैं मर जाऊंगी इसके बिना, बाबू। बाबू, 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 मान जा, बाबू। और सुन, आज के बाद तेरा कॉलेज बंद, घर तै निकलना बंद। ना बाबू, बाबू, मैं पैर पकड़ूं, बाबू, बाबू, बाबू। मैं नहीं कहूँ ना, इतने इस कमरे से बाहर नहीं निकलेगी। और तेरा जल्दी ही 5-4 दिन में इलाज काट दूंगा। बाबू, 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 गेट खोल।